जय जोहार संगवारी हो। आज संगवारी हो, सुबह सुबह ले बहुत ही ज़्यादा मौसम खराब हो जा रथे यार। फिर मैं एती खोदरा डिपरा असन रास्ता ला अपन गाड़ी में बैठ के संगवारी हो, मैं पहुंच जथों सीधा अपन कॉलेज में। अभी मजा आएगा ना भिड़ू। अउ मैं हा एती हीरो असन स्टाइल मारत अपन क्लास में पहुंच जथों। अउ जाते साथ हमर क्लास के सर ह हमन ला पढ़ाए बर शुरू कर देथे। तो क्या नाचूं मैं? ओकर बाद हमन हा प्रैक्टिकल करे वाला क्लास में बैठ के हमन हा छट्ठी तिहार यानी बर्थडे के केक ला हमर क्लास के टूरी संगवारी मन सन हमन हा खाए बोजे बर धर लेथन। अब एती मोर संगवारी हा सुसवाहा सन केक ला सूंघे बर धर लेथे। समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। महू हा अपन बांटा के बड़े जान केक ला बोजे के बाद हमन हा कॉलेज म देखथों, त भारी पानी गिर रथे। अब इही भारी पानी म हमन हा, मैं अउ मोर संगवारी के साथ हरियाली खोजे बर धर लेथन। प्यारी समझ गई। अउ इही बोहात पानी म हमर कॉलेज के टूरी मन अपन हाथ गोड़ ला मछरी असन फड़फड़ाए बर धर लेथे, जेला ए टूरा ह झांक झांक के देखत रथे। तेरा तो गेम बजाना पड़ेगा। पानी रुके के बाद कॉलेज म देखथों त एती कोन अगुवाही वाला खेल होवत रथे। अउ इही अगुवइया मन ला एक एक ठन पीतल के लोटा ल धरा देथे। गजब बेइज्जती है।